रुमडामोळ पंचायतीचेर केल्ल्या हल्लो प्रकरणात अयूब खान ह्या मनशाक मायणा कुडतरी पुलिसांनी केलो अटक. फुडलो तपास सुरू. मायकल लोबो आणि दिगंबर कामती आड घातिल्ले अपात्रता याचिकेचेर 26 वेळ जातली सुनावणी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अमित पाटकरान दाखल केल्ली याचिका. भलायकी, इको ट्युरिझम, हिंटरलँड आणि स्पिरिच्युअल पर्यटनाक दितले वाव, सांगता पर्यटन मंत्री रोहन खंवटे. मायणा कुडतरीच्या शेतकारांक तांच्या पिकावळीचे आडखून उरिल्ले हमी भावाचे पैसे सरकारान दिवचे, काँग्रेसीची मागणी. राष्ट्रीय खेळा सर्तीच्या आयोजनात बाणावलीच्या खेळा मैदानाचो लेगीत करचो आस्पाव. आमदार वेन्झी विएगसाची सरकारा कडेन मागणी. आणि ऑक्टोबराचे 25 तारखेक जावये राष्ट्रीय खेळा सर्तीचे उक्तावण. खेळा मंत्री गोविंद गावडेची माहिती.